दुनिया वाले जदों बाप टुर जांदा जे उदों इंज लगदा सारी कायनात वीरान हो गई है, इंज लगदा सारी कायनात उजड़ गई है, औलादां दे दिल दी दुनिया ही उजड़ जांदी है। ओ जिन्हां दे नाल कुल कायनात हुंदी सी अज ओ सिर दे साईं ठुर गए। जदों बाप ठुर जांदा होए घर वीरान करके चला जांदा होए, जदों बाप ठुर जांदा होए घर दी रौनक खत्म कर जांदा होए, जदों बाप ठुर जांदा जे इंज लगदा बंदे दी कमर टुट गई है। दुनिया वालियो जिन्हां दे बाप ठुर गए ने ओ बच्चे दीवारां नाल लग के गोडियां ते सिर रख के रोंदे ने ते आखदे ने अब्बा वेख तू ठर गया तेरे बाद वेख दुनिया वाले गल्लां कर दे जिदा तू सिर ते सलामती हुंदा सा कोई गल करन दी जुरत नहीं रखदा। सबनूं पता सी एदा बाप एदा सिर ते जिंदा होए, एदे बाप ने आके पुछ लेना होए, एदे बाप ने आके खबर ले लेनी है। अज अब्बा तू डर गया है, अज जेड़ा मर्दी गल कर दिंदा होए अब्बा तेरे नाल कर दियां रौनकां हुंदियां सन, अब्बा सारा कुछ तू हुंदा सा। अब्बा दस उन्होंने किनू दिल दे दुखड़े जाके सुनाइए, अब्बा दस किनू जाके दिल दी गल सुनाइए। तुसां वेखिया पुत्र जिड्डा मर्जी कमजोर होवे बाप सिर्फ कंड पे हाथ रख थापी दे के आखे पुत्रा घबराई ना तेरे नाल तेरा बाप है, तेरे नाल तेरे बाप दा सहारा है। पुत्र जिड्डा मर्जी कमजोर होवे बाप दा थापड़ा लगन दी देर ओ पुत्र शेर बन जांदा होवे। ते मैं कुरान पढ़ना तुसी कुरान दा इस्तकबाल कर जो उच्ची आवाज ना बोलो सुभान अल्लाह। अल्लाह करीम ने इरशाद फरमाया व वालिदिन व मा फरमाया मैनू बाप दे पुत्र दी कसम पहले मुफस्सरीन तफसीर करदियां लिखे आए इस बाप दा मुराद अबूल बशर आदम अलैहिस्सलाम नहीं, अल्लाह ने आदम अलैहिस्सलाम दी कसम उठाई है। दूसरे मुफस्सर ने आखिया ना ना जग विच अब्दुल्ला जैसा बाप कोई नहीं, मुहम्मद जैसा पुत्र कोई नहीं, अल्लाह ने उन्हां बाप दे पुत्र दी कसम उठाई है। तीसरे मुफस्सिर ने आखिया ना ना अल्लाह ने खुद कायनात दे बाप दी कसम उठा के दसिया है। अल्लाह ने दसिया मैं किसी नूं खास नहीं कीता, अल्लाह ने सब दी कसम उठाई है। अर्ज़ कीती या अल्लाह वाला ज़िक्रुल्लाह अकबर तेरा जिक्र भी अकबर है। अर्ज़ की थी अल्लाह अल्लाहु अकबर तेरी ज़ात भी बड़ी है। एडा बड़ा रब हो के बाप दियां कसमां क्यों पे चुकना है। अल्लाह ने फरमाया बंदिया मैं तेनों दसना है चाहना वा इस चिट्टी दाढ़ी वाले बाबे दा हया करी मैं रब खुद दियां कुरान च कसमां पे चुकना। अल्लाह फरमाया मैं तेनों दसना है चाहना ते बाप दी कोई शान घट नहीं, इन बाप नो आम ना समझी एदियां कसमां ते खुद कुरान विच पिया चुकना वा। गिरामी कदर हज़रात मैनू सच्ची दसो ओदी थोड़ी शान होवेगी कि जिहदी कसम ही रब कुरान विच पिया चुकदा है। अज दा मेरा एक पैगाम लेके जाओ मेरी तकरीर तुसां अज तुसां अपनी औलाद दा बाप हो के नहीं सुननी, अज दी तकरीर तुसां अपने बाप दा पुत्र हो के समात करनी है। अज मेरे को छोटा जिन्ना मेरा पैगाम है तुसी मेरे बड़े हो इलम वाले हो सारे हर लिहाज नाल बड़े हो तो मैं तुहाडे कोल एक तरला मारन आया एक गुजारिश करन आया। ये मेरी बस एक गुजारिश लेके जाया जी मां दी शान बड़ी पड़ी जाती है लेकिन उस चिट्टी दाड़ी वाले बापे नाल जुल्म किया जाता है। उस चिट्टी दाड़ी वाले बाप नूं पुछदा ही कोई नहीं। गिरामी कदर हज़रात मां दियां नौजवान बड़ियां खिदमतां करदे ने बाप नूं नहीं पुछदे यार मैनूं सच्ची दस तेरे ते मेरी
मां दे कदमां थल्ले तेरी मेरी जन्नत। मैनू उस बाबे ते मैं शान च कोई जुमला देन लगा, जे समझ आवे ते ठल आवे सुभान अल्लाह दी गल सुन के मैं दसन लगा उस बाप दी यार कितनी को शान है, कितना को दा मकाम होवेगा। असी मां दी खिदमत बड़ी करने आ, मां दी शान भी बड़ी, लेकिन मैनू सच्ची दसो तुहाडी ते मेरी जन्नत साडी मां हो के और जिस चिट्टी दाढ़ी वाले बाबे दे कपड़े साडी जन्नत पे तो होंदी, उस बाबे दा की मकाम होवेगा। साडी जन्नत हो उस बाबे दे कपड़े पे तो होंदी, कदी खिदमत पे करदी है, उस बाबे दी कितनी को शान होवेगी, उस बाबे दा कितना को मकाम होवेगा। अज साडे माशरे दे अंदर बाप नूं नहीं पुछया जांदा। गिरामी कदर हजरात अज रब किसे नूं गड्डी दे दिंदा है, अज दा नौजवान गड्डी दे पीछे लिखदा है ये सब मेरी मां की दुआ है। और जिस बाप ने मजदूरियां करके लेके गड्डी दी है, जिस बाप ने तेरे वास्ते दिन रात एक कीता है, जिस बाप ने तेरी खातर अपनी जवानी कुर्बान कर दी है, और जिस बाप ने तेरी खातर ना धुप वेखी है, ना छां वेखी है, ना सर्दी वेखी है, ना गर्मी वेखी है, अजी तो लाभां दे दिहाड़े आ जांदे जे, जो सिकर दोपहर पैंदी हुंदी है, किसे नौजवान नूं खया जावे नौजवान अज सिकर दोपहर च 5 मिनट खलो लै, कहंदा हजरा जी मेरे कोल 2 मिनट नहीं खलोता जांदा, गर्मी बड़ी लगदी है, गर्मी दी बर्दाश्त मेरे को नहीं हो रही, लेकिन अपने बाप वाल भी वेखिया जेड़ा तेरे वास्ते शिकर दोपहर च मजदूरियां करदा होए, कदे कदे उस बाप दे बारे भी सोचिया कर, और जिन्हें तेरे वास्ते मजदूरियां कीतियां होने वो गर्म पानी विच खलो गए, और शिकर दोपहर विच खलो गए, तेरे वास्ते नफा लगांदा होए, और तेरे वास्ते मजदूरियां करदा होए, अज उस बाप नूं पुछदा ही कोई नहीं, अज तेरा बाप जिंदा तेनू कदर ही कोई नहीं, अज पुछ ओनू जिहदा बाप दुनिया तो टुर गया, अज पुछ उस औलाद नूं जिहदा बाप छुड़ गया, दुनिया वाले जो बाप दी सार पाई पई हुंदी है, बाप जिंदगी ते मौत दी लड़ाई विच हुंदा होए, और जो बाप दा आखिरी साह चलदे जे उदों औलादां भी रोंदियां रह जांदियां जे, उदों धीआं भी टुरियां टुरियां आ जांदियां जे, आके बाप दी चार पाई पकड़ लैंदियां होणे, कोई सराहने बह जांदी है, कोई दी बाप दे सजे खबे बह जांदी है, बाप दा आखिरी साह चलदे ने, ओ धीआं आखदियां ने अब्बा सानू छड़ के ना जाया जे, अब्बा जी सानू ना छड़ के जाया दे, अब्बा जी तेनू अब्बा अब्बा आखांगे, और जवान पुत्र भी हो के लै लै रोंदे जे, और जिन्हां दे सिर दा साईं जान दा वेला आ जांदा जे, और जदों बाप दी रूह बर्बाद कर जांदी है, उदों धीआं भी रोंदियां रह जांदियां ने, उदों पुत्र भी रोंदे रह जांदे ने, उदों सारे भी रोंदे ने, आरफे खड़ी फरमांदे ने ए वैली वैली हर कोई आखे मैं भी आखा बेली सजना बाजा मुहम्मद बख्शा सुनी पई हवेली, दुनिया वाले जो बाप टुर जांदा जे उदों इंज लगदा सारी कायनात वीरान हो गई है, इंज लगदा सारी कायनात उजड़ गई है,
औलादां दे दिल दी दुनिया ही उजड़ जांदी है ओ जिन्हां दे नाल कुल कायनात हुंदी सी अज ओ सिर दे साईं ठर गए जिदों बाप ठर जांदा होए घर वीरान करके चला जांदा होए जदों बाप ठर जांदा होए घर दी रौनक खत्म कर जांदा होए जदों बाप ठर जांदा जे इंज लगदा बंदे दी कमर टुट गई है दुनिया वालियो जिन्हां दे बाप ठर गए ने ओ बच्चे दीवारां नाल लग के गोडियां ते सिर रख के रोंदे ने ते आखदे ने अब्बा वेख तू ठर गया तेरे बाद वेख दुनिया वाले गल्लां करदे जिद्दां तू सिर ते सलामत हुंदा सै कोई गल करन दी जुरत नहीं रखदा सबनूं पता सी एदा बाप एदा सिर ते जिंदा होए एदे बाप ने आके पुछ लेना एदे बाप ने आके खबर ले लेनी है अज अब्बा तू डर गया है अज जेड़ा मर्दी गल कर दिंदा अब्बा तेरे नाल करदियां रौनकां हुंदियां सन अब्बा सारा कुछ तू हुंदा अब्बा दस उन्होंने किनू दिल दे दुखड़े जाके सुनाइए अब्बा दस किनू जाके दिल दी गल सुनाइए तुसां वेखिया पुत्र जिड्डा मर्जी कमजोर होवे बाप सिर्फ कंड पे हाथ रख थापी दे के आखे पुत्रा घबराई ना तेरे नाल तेरा बाप है तेरे नाल तेरे बाप दा सहारा है पुत्र जिड्डा मर्जी कमजोर होवे बाप दा थापड़ा लगदी देर पुत्र शेर बन जांदा होवे गिरामियां कदर कदरा बाप दे नाल ही घर दी रौनक हुंदी है जदों ईद आउंदी है जिन्हां दे बाप सिर ते जुंदे ने ओ लोग तां ईदां मनाउंदे ने जिन्हां दे बाप डर जांदे ने ओ बच्चे कब्रस्तानां च चले जांदे जे ओ बच्चे जाके बाप दी कबर नूं कलावा मार लेंदे जे आखदे ने अब्बा अज छड़ के टुर गया अब्बा जिन्हां दे बाप सिर जुंदे नहीं अब्बा वेख लोग दफे मनदे नहीं अब्बा साडी ते ईद भी तेरे नाल सी अब्बा साडी रौनक भी तेरे नाल सी अब्बा सारी कायनात तेरे नाल सी अज अब्बा सानू छड़ के टुर गया अज दस अब्बा किनू अब्बा अब्बा आखिए अब्बा दस किनू जाके दिल दी गल सुनाइए अब्बा अज किदे नाल ईद मनाइए ओ बेटियां नूं भी बड़ी तांग हुंदी है दुनिया वाले जदों ईदां ते शबरातां आउंदियां ने बाप जदों धीआं दे घर विच जाउंदे ने धीआं नूं शबरातां ते ईदां दे के आउंदे ने अल्लाह ना करे किसे दा बाप टुर जावे ओ धीआ जदों शबरात आउंदी है धीआ दरवाजे वल वेखदियां ने ते राह वेखदियां ने इधरों मेरा बाप आउंदा रहा अज इस दरवाजे च मेरा बाप आवेगा ओ बाप दियां तांगां विच रहिंदियां जे ओ सोचदियां पिछले साल मेरा बाप आया सी इस साल भी बाप आवेगा ओ दुनिया वाले धीआं दा बड़ा सदमा हुंदा इन्हां धीआं दा बाप दे नाल बड़ा प्यार हुंदा जे धीआं बाप तो सदके वधी जांदियां जे बाप दे नाल बड़ी मुहब्बत करदियां ने दुनिया वाले इन्हां दवारियां ते पता चलदा जे बाप दी की कमी है अज कदे शबरात मेरा भी बाप आ जांदा अज ईद मेरा भी बाप आ जावे असी भी ईदां ते शबरातां मनाउंदे आरफे खड़ी फरमांदे ने ईदां ते शबरातां आईयां
لوگ گرانو آئے او نہیں آئے پرد محمد جڑے آپ ہتھی دفنائے دانت شبرات آئیاں لوگ گزاروں آئے او نہیں آئے پردہ محمد جڑے آپ ہتھی دفنائے دنیا والے جو تو باپ پر جب نہ پھر قدر معلوم ہوتی ہے باپ کی چیز اسیانے لوگ آختے ہیں باپ دے ہوندی بندہ یاشی کرتا جو تو باپ پر جائے نا پھر اس میں پتا چل جائے کڑیاں ذمہ داریاں میرا باپ نہیں باندھا میرے باپ نے کیوں میں اکھے ہو کسے نو پالے آئے میرے کملی والے آقا نے فرمایا جڑا نوجوان صبح اٹھ کے باپ دا چہرہ خوش ہو کے بیٹھے میرا رب انہوں مقبول حاج دا ثواب عطا فرماوے گا ایک صحابی نے عرض کی دی سونا جڑا دو باری بیٹھے میرے نبی نے فرمایا دو حجاں دا ثواب ایک صحابی نے عرض کی دی سونا جڑا تین باری بیٹھے میرے نبی نے فرمایا صحابہ اے دو تین چار دیاں کیڑیاں گندیاں چ پئے ہو میرے نبی نے فرمایا صحابہ حتیٰ کہ جڑا 100 باری بھی باپ دا چہرہ خوش ہو کے بیٹھے گا میرا رب انہوں 100 مقبول حجاں دا ثواب عطا فرماوے گا 100 حجاں دا ثواب عطا فرماوے گا بندہ لکھ روپیہ لگا کے جاندا ہے پتہ نہیں حج قبول ہے کہ نہیں قبول جدو کوئی حاجی عمرہ کر کے آوے نو کچھ کیا کرو حاجی صاحب تو انہوں کسی نے سعودیہ بالا کے سرٹیفکیٹ کو گرنٹی دے کے بھیجیا کہ حاجی تے عمرہ قبول ہے اور تانو امام کعبہ نے کو گرنٹی دے کے بھیجیا کہ ایئرپورٹ والا کو گرنٹی دے کے بھیجیا ہے وہ بول کے آخر کے کوئی گرنٹی نہیں لیکن میرے کملی والے آقا نے فرمایا لکھ روپیہ لگا کے جامعہ پتہ نہیں قبول ہے کہ نہیں قبول ہے لیکن سرکار نے فرمایا میں محمد انہوں گرنٹی دینا باپ دا چہرہ خوش ہو کے بیخ کار بیٹھی مقبول حاج دا ثواب کمال ہے کار بیٹھی مقبول حاج دا ثواب کمال ہے گرامی قدر حضرات بندہ لکھاں روپیہ لگاندہ رب راضی ہو جاوے نماز پڑھدا رب راضی ہو جاوے صدقات دیندا رب راضی ہو جاوے ساریاں عبادتاں کردا ہے کہ رب راضی ہو جاوے لیکن میں سچی دسے آجے سارے سمجھدار پڑھے لکھے بیٹھے ہو کسی دے کول کی گرنٹی ہے کہ رب راضی ہے کہ نہیں راضی نماز پڑھن تو بعد روزہ رکھن تو بعد صدقہ دین تو بعد کوئی گرنٹی ہے کہ رب راضی ہے کہ نہیں راضی او دی مرضی راضی ہوئے تو نہ ہوئے لیکن میرے نبی نے فرمایا ایک کوئی کوئی آئے جد نحال تو ویک سکنا کہ تیرا باپ تیرے راضی ہے کہ نہیں راضی میرے نبی نے فرمایا رضا الربی و رضا الوالد فرمایا صبح اٹھ کے ویک جد تیرا باپ تیرے راضی ہے سمجھی عرش والا خدا بھی تیرے راضی ہے عرش والا خدا بھی تیرے راضی ہے میں نے سچی دوستو خدمت اپنے باپ دی کرنی ہے میں ایک جملہ دے لگا جے سمجھ آبے تو بولے آجے بندہ خدمت اپنے ماں باپ بھی کردہ ہے اللہ نہ کرے کوئی گستاخ نکل آوے ماں باپ دی خدمت نہ کرنے والا ہی ہوئے جیسا گلی جیسا بازار جیسا محلے جو گزرتا جاوے تو بزرگ لوگ ہوئے کیا کھدنے بندے بول کیا کھدنے اے بڑا گناہ گاری اے بڑا گستاخی ماں باپ دی نافرمانی کردہ خدمت نہیں کردہ لیکن میں نے سچی دسو کوئی نوجوان باپ دا فرما بردار ہوئے ماں دی خدمت کرنے والا ہوئے جیسا بازار جیسا گلی جیسا محلے جو گزرے گا لوگ ہوئے کیا کھڑ گئے ہوئے کھو ماں باپ دی خدمت کرنے والا ہوئے آیاندہ میں نے سچی دسو خدمت اپنے ماں باپ دی تے شاباش محلے والے دی شاباش محلے والے دی خدمت اپنے ماں باپ دی دنیا اپنی سوار نہیں قبر اپنی سوار نہیں آخرت اپنی سوار نہیں لیکن رب تنو دنیا بچ بھی ادا نام عطا فرماتا ہے لوگ بے کے آخر دینے بڑے مقدرہ والا ہے اے بڑے نصیبہ والا ہے کہ ماں باپ دا فرما بردار ہے انہاں دی خدمت کردہ ہے انہاں دے آنکھیں لگدہ ہے